ଦେଖିପାରୁଥିବେ କେତେ ପାଣି ଅଛି। ଏବେ ଟିକେ ଶୁଖିଯାଇଛି ପାଣି, ତ ଆସିଛନ୍ତି ବହୁତ ଲୋକ ଦୂର ଦୂରରୁ। ତ ଏପଟେ ସିଏନ୍ ଗୁଡ଼ା ଏବେ ମାନେ ଟିକେ କାମ ଚାଲିଛି ରାସ୍ତାରେ ବି। ରାସ୍ତା ତ ନୁହଁ, ମାନେ କ'ଣ ଗୋଟେ ପାର୍କ କି ସିନେରୀର ଗୋଟେ କାମ ଚାଲିଛି। ଆଉ କେନାଲରେ ବି ପାଣି ଛାଡ଼ି ନାହାନ୍ତି। ତ ଚାଲନ୍ତୁ। ମୋର ଏଇ ଟୋକା ସହିତ ଆସିଛୁ ଆମେ। ଆଗରେ ସୁଲେପାଟର ସେମିତି କିଛି ବଟଫଟର ସୁବିଧା ନଥିଲା, ତ ଏବେ ବହୁତ କିଛି ସୁବିଧା ହେଇଛି, ବହୁତ ମଡ଼ିଫାଏ ହେଇଛି। ଏବଂ 5T ଯୋଜନାର ବହୁତ କିଛି ଏଠି ବି 5T ବହୁତ କିଛି ଚେଞ୍ଜ କରିଦେଲାଣି। ତ ଏବେ ବଟଫଟ ବି ଆସିଯାଇଛି। ତ ଏବେ ଟାଇମ୍ ବି ତ ନାହିଁ ଆମ ପାଖରେ, କି ବଟଫଟରେ ତ ଆମେ ବସିପାରିବୁନି। ତ ଚାଲନ୍ତୁ, ଆମେ ଯେତିକି ଆମେ ଦେଖିବା କଥା ସେତିକି ଦେଖାଉଛେ। ତ ଚାଲନ୍ତୁ। ଆମର ଇଏ ଦେଖିପାରୁଥିବେ କେମିତି ମାନେ ଦେଖି ଆସୁଛି ଆମର ପିଲାମାନଙ୍କୁ। ଆରେ ଏଇଟା ଆଗରୁ ବନେଇକି ରଖିଦେଇଥିଲେ, ଦେଇକି ଏବେ ଆଉ ଗୋଟେ ନୂଆ ବନେଇ ସାରିଛନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ। चल Mana punya saya kena tahu. Ya. Anda terang jangan terang. Ada pahan terang ada. Hilang coba. तो चलतु पानी जो छड़ा हुए से आम जाऊे। तो चलतु आम ए सीढ़ी ओह्लैक जाऊे। तो आमर आसुँच देखु मुझे चलतु केमती ओह्लौं देखु। तो ये आम आहरी ओह्लैबार अच्छी। तो चलतु ओह्लैवा। देखिपे केमती ऊपर ओह्लैक आसचु। तो सेपटे जावाई परमिशन नहीं, माने कौन ना ताला पड़ी जावाक देवेनि। तो मुझे देखे दूसरी देखते यहाँ सबुठ बड़ गेट यहाँ पानी छड़ा हुए। तो ये गोटे अच्छी सेकेंड से चार्टा अच्छी टोटाली ये चार्टा ये माने पानी छाड़ती। तो ये बहुत गभीर अच्छी देखु।
କେମିତି ଦେଖାଯାଉଛି ପାଣି ବି ପୁରା କଳା ହିଁ ଦେଖାଯାଉଛି। ଚିଡ଼ୁଇନ୍ ଖଣ୍ଡା କସନ ରଖ ବଡ଼ ସେଟା ହଟ୍ ଢଣ୍ଡ ମିନ କର ବକ୍ ନାହିଁ ନେବେ ତ ଦେଖିପାରୁଥିବେ ସେପଟେ ଆଉ ଯିବା ପାଇଁ ଆଲାଉ ନାହିଁ। ତ ଚାଲନ୍ତୁ ଗୋଟେ ସିନ୍ ଗୋଟେ ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ଲାଗୁଛି ଆଉ। ତ ଚାଲନ୍ତୁ ଆହୁରି ଆମେ ସେପଟେ ଥରେ ଯାଉଛୁ ବୁଲାବୁଲି ପାଇଁ। ତ ଥରେ ବି ଆମେ ଦେଖିବାକୁ ଯାଉଛୁ। लात नहीं मार बेड़े लात मारनी କିନ୍ତୁ କାମ ଚାଲିଛି ଏଠି ବି। ଚାଟର ସାଇକେ ଦେଖ ୟା ଲା ଲା पे हम तो बंद हो जाते हैं ओना गाड़ा ना को बोलो चो चो वहां गार्डन ना कौन अच्छी गनी किछि नहीं। जो घास थिला गछ थिला सब किछि तो छांची के समान। अंगो माने अंगो ना खड़ा पे काली रखावा लिखाई देखो केते बड़ लिखाई खड़ खाई बंध। तो आपण भी आसतु आ मजा नियंतु केमती लगुच। तो वीडियो को भल लगी लाइक शेयर सब्सक्राइब कर जमार बोलता नहीं। ये बहुत माने ये बनई आमर जो नवीन पट्टनायक बापा बनई माने विजु पट्टनायक बनई। तो बहुत बढ़िया माने पार्क भल सबकि सेमती किसी सुविधा अच्छी दुकान कि सबकिसी बुलिया को भल लगे। देखिए पार्थ सब आड़े कम चली भी। तो ये लिखाई देख खड़ खाई बंध। वर्षा दिन भल लगे बुलिया भल लगे। आड़े फटो फटो उठवानी आए आए तो फटो उठवा दुटा खंडे ए फोटो उठवा एपटे एपटे हाँ तो दे।